अस्सलाम वालेकुम नाजरीन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। दोस्तों, जब भी कोई नया इन्वेस्टर इन्वेस्ट करना चाहता है या पुराने इन्वेस्टर्स हैं तो उनके ज़हनों में लोग शक व शुबा डाल देते हैं। कोई इस तरह की बात कर देते हैं कि यार आपने तो कौमी बचत में इन्वेस्ट की हुई है तो आप सूद ले रहे हैं, ये सूद है, ये हराम है, ये वो सारी चीज़ें। और फिर साहब ज़ाहिर एज़ ए मुस्लिम हम ये चीज़ें सोचते हैं कि क्या ये वाकई सूद है। तो सबसे पहली बात तो ये है कि सूद की डेफ़िनेशन, जो बंदा आपसे कहता है ना कि सूद है ये, तो उससे पूछा करें कि सूद की डेफ़िनेशन क्या है? सूद की तारीफ़ क्या है? सूद होता क्या है? उससे सिंपल ये चीज़ पूछ लें और फिर आप उस चीज़ को देखें कि क्या वाक़ई ऐसा है, कंपेयर करके देखें कौमी बचत के साथ, तो क्या ऐसा है? दूसरी चीज़ ये है कि जो लोग इन्वेस्ट करना चाहते हैं उनका सबसे पहला ये मसला होता है कि वो रेगुलर इनकम सर्टिफिकेट यानी शॉर्ट टाइम के लिए वो आना चाहते हैं, यानी महीना 2 महीने 4 महीने 6 महीने या साल के लिए। तो उनकी एक बहुत बड़ी परेशानी है कि यार हम किस बचत स्कीम में इन्वेस्ट करें। साथ उनके ये भी माइंड में सवाल होता है कि कहीं यार ये सूद तो नहीं है। तो मेरे पास आज भी एक ऐसा सवाल आया, तो मैं उसके ऊपर वीडियो इसलिए बना रहा हूँ क्योंकि मोस्टली ये सवाल आता है। कुछ तनकीदी कमेंट्स होते हैं और कुछ जो हैं वो इस्लाही होते हैं। लोग मशवरा अच्छा देते हैं, अच्छी चीज़ होती है हमें एज़ ए मुस्लिम, और एक कम्युनिटी के तौर पे भी एक दूसरे को गाइड करना चाहिए। ये चीज़ें जो हैं ये एक सदका जारिया होता है कि किसी को अगर आप अच्छा मशवरा दे रहे हैं तो ये भी एक सदका जारिया है। तो यहाँ पे जो चीज़ें हैं ना कि आप पहली बार इन्वेस्ट करने आ रहे हैं तो आप रेगुलर इनकम सर्टिफिकेट में इन्वेस्ट करें या किसी और बचत स्कीम में इन्वेस्ट करें, तो ये मेन हमारा आज का टॉपिक है। और साथ में सूद के हवाले से तो पहले एक डिटेल वीडियो इसके ऊपर बना चुका हूँ कि क्या ये कौमी बचत से जो आप मुनाफा हासिल करते हैं क्या ये सूद है। तो मैं यहाँ पे एक छोटी सी लाइन ऐड करना चाहूँगा यहाँ पे, जो मैं पहले बात कर चुका हूँ। मैं सिंपली ये कहूँगा कि जो भी बंदा ये कहता है सूद है तो उससे ये भी पूछें कि जो पाकिस्तानी रुपए की कदर इस वक्त मार्केट में कम हो रही है। अगर मेरे पास पिछले साल $1000 के बराबर इन्वेस्टमेंट थी तो आज वो $1000 के बराबर है या नहीं है। मुनाफा समेत आप आपने फॉर एग्जांपल 1 लाख इन्वेस्ट किया हुआ है, साल बाद आपको मिला है उसके ऊपर प्रॉफिट जनाब 15% मिल गया है। तो आपने जनाब 15,000 लिए हैं, तो क्या देखें कि यार 1 लाख रुपए के पीछे पाकिस्तानी रुपए की वैल्यू जो है वो 15% कम हुई या नहीं। ये चीज़ आप जहन में रखें। ये आपके लिए बिल्कुल हलाल है, इसके ऊपर काफ़ी सारे मुफ्तियान कराम के फतवे भी हैं, और बातचीत अगर इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू से अगर आप उनसे पूछेंगे तो वो आपको मज़ीद भी क्लियर कर देंगे। बाकी जो चीज़ें हैं सूद के हवाले से कि सूद जो है हराम, बिल्कुल सूद हराम है, इसके ऊपर कोई दो राय नहीं है। लेकिन जो पहले दौर में गोल्ड और सिल्वर में ट्रेड होता था तो हम अगर किसी से 1 अशरफी ले रहे हैं तो उससे इसके ऊपर यानी अगर हम 2 अशरफियाँ उससे तकाजा करते हैं या 3 करते हैं तो वो सूद बनता है। या मार्केट में अगर हम जाएँ ना, कभी खुदा न खास्ता किसी को कोई मजबूरी हो और आपने कोई पेमेंट करनी हो, हम बिज़नेस करते हैं, हमें पता है कि लोग किस तरह से कभी मजबूर होते हैं कि उनके चेक आगे होते हैं, उनके जो हैं सट्टे या स्टाम्प जिसे कहते हैं वो आगे स्टाम्प पेपर के ऊपर बाकायदा एक एग्रीमेंट होता है। तो करोड़ों रुपए उन्होंने देने होते हैं और अगर वो एक दिन लेट करते हैं तो वो करोड़ों ज़ाया होते हैं। उसके पीछे वो मजबूरन मार्केट में जाते हैं और मार्केट से वो सूद पे पैसे उठाते हैं। यहाँ पे ये चीज़ अब क्लियर करें, सूद पे पैसे उठाते हैं और 1 महीने के पीछे उनको 5 से लेके 10,000 तक मंथली जो है वो पे करना पड़ता है 1 लाख रुपए के ऊपर। अगर उनका 50 लाख रुपए है तो आप खुद अंदाज़ा लगाएं कि उनको 1 महीने में कितने पैसे देने पड़ते हैं। तो ये यहाँ पे क्लियर करें कि सूद किस बला का नाम है, और अल्लाह ताला इससे हम सबको बचाए, खाने खिलाने और ऐसे कोई मशवरे देने वाले बंदे से भी बचाए। लेकिन कौमी बचत की तरफ जब आप आते हैं तो ये सिंपली आपकी इन्वेस्टमेंट है। कौमी बचत कोई पैसे अपने पास नहीं रखता। पाकिस्तानी बैंक जो हैं जो अगर वो अपना कोई कारोबार करते हैं और उससे मुनाफा कमा के आपको देते हैं
تو وہ تو آپ کے لیے حلال ہے، لیکن یہ چیز آپ دیکھیں کہ جو ایگریمنٹ کر رہے ہیں اس میں آپ کلیئر ہو جاتا ہے آپ کو۔ تو یہاں پہ بات تھوڑی سی لمبی ہو گئی، اس کے لیے معذرت۔ لوگ کہتے ہیں یار ویڈیو شارٹ بنایا کریں، تو بھائی شارٹ ویڈیو بنانے سے جو آپ لوگوں کے سوالات ہوتے ہیں وہ کور نہیں ہوتے۔ تو اب یہاں پہ بات آ جاتی ہے کہ ہم اگر فار ایگزامپل ریگولر انکم سرٹیفکیٹ میں انویسٹ نہ کریں تو پھر کہاں کریں؟ تو ریگولر انکم سرٹیفکیٹ کا متبادل یہاں پہ ابھی جو قومی بچت خود کہتا ہے، میں یہ اپنی طرف سے نہیں کہہ رہا، آپ چلو آپ کا کہیں بھی دل نہیں مان رہا، کسی بھی بچت اسکیم میں آپ کا دل نہیں مان رہا، ایک ویسے بات کر رہا ہوں، اوورآل تو یہ آپ کی بزنس ڈیل ہے جو بینکنگ لینگویج میں اگر ہم اس کو دیکھیں تو یہاں پہ جو اسلامک سروا اکاؤنٹ ہے اس میں اگر ہم دیکھتے ہیں تو یہاں پہ یہ 5 سال کی انویسٹمنٹ ہے جو کہ آپ کو 15.12، اور جب ہم ریگولر انکم سرٹیفکیٹ کی طرف جاتے ہیں تو یہ بھی ہمیں دیتا ہے 15.12، اور اس کا بھی ماہانہ پرافٹ ہے۔ اب یہ جو سروا اسلامک ٹرم اکاؤنٹ ہے، ڈیفینیٹلی یہ آپ 5 سال کے لیے اس میں انویسٹ کر رہے ہیں تو اس کا پرافٹ جو ہے آپ کو 5 سال تک مل سکتا ہے، اس کے بعد پھر یہ آپ کو نکال کے پیسے دوبارہ جمع کرنے پڑیں گے۔ تو یہ اس کا ہے اس کا متبادل، بالکل ریگولر انکم سرٹیفکیٹ کا متبادل ہے سروا اسلامک ٹرم اکاؤنٹ جو 5 سال کے لیے ہے، اس کا ایکسپیکٹڈ پرافٹ ہے۔ یہ یہاں پہ کوئی یعنی اس کو فکس نہیں کیا گیا، لیکن اس میں ایک چیز اور میں ایڈ کرنا چاہوں گا کہ اس کے اوپر کچھ آپ کو فیس وغیرہ پے کرنی پڑ سکتی ہے، تو جتنا آپ کو یہاں پہ ٹیکس اور زکوٰۃ دینے کے بعد ریگولر کا پرافٹ مل رہا ہے تو یہ آپ کو یہاں پہ نہیں ملے گا، جتنا یہاں پہ اگر 1260 ہے تو ہو سکتا ہے 1250 مل جائے، ہو سکتا ہے 1270 مل جائے، تو یہ ایک ایکسپیکٹڈ کا لفظ اس میں استعمال کیا گیا ہے۔ تو جو لوگ یہاں پہ یہ پوچھ رہے ہیں کہ یار ہمیں ریگولر انکم سرٹیفکیٹ میں انویسٹ کرنا چاہیے اور یہ کیا ہے اس کے اوپر وہ حلال حرام والا سود والا جو معاملہ کر رہے ہیں، تو ان کو میں سمپلی مشورہ یہ دے رہا ہوں کہ آپ کسی بھی شک و شبے میں جانے سے بہتر ہے کہ آپ یہ 5 سال والی جو انویسٹمنٹ ہے سروا اسلامک ٹرم اکاؤنٹ میں 5 سال والی انویسٹمنٹ لیں، اور اس میں آپ کو ماہانہ پرافٹ مل سکتا ہے۔ دیگر جو آپ کے کمنٹس آتے ہیں، جو سوالات آتے ہیں، اس حوالے سے بھی میں آپ لوگوں کے ساتھ انفارمیشن شیئر کرتا رہوں گا۔ تو باقی پہ میں اسلامک پوائنٹ آف ویو سے کسی کو کبھی کوئی اس معاملے میں نہ ترغیب دیتا ہوں، نہ دعوت دیتا ہوں، نہ ایسا میرا کوئی مائنڈ، نہ مجھے اس سے کوئی اس طرح کا فائدہ ہے کہ آپ قومی بچت میں انویسٹ کریں یا کہیں اور پہ کریں تو مجھے اس کا کوئی فائدہ ہے، میں اس کا بینیفیشری نہیں ہوں۔ میں جسٹ اپنا جو یہاں پہ آپ لوگوں کے ساتھ انفارمیشن شیئر کرتا ہوں، محنت کرتا ہوں، مجھے جو اس سے اگر ملتا ہے تو میرے لیے وہی ہے، اور میرا یہاں پہ کبھی بھی کوئی بھی ویڈیو جو ہے آپ لوگوں کو فیک یا اس طرح مس گائیڈڈ انفارمیشن نہیں ہوگی۔ باقی آپ لوگوں نے خود ڈیسائیڈ کرنا ہے جہاں پہ آپ نے انویسٹ کرنا ہے، جس اسکیم میں آپ نے انویسٹ کرنا ہے۔ تو یہاں پہ ہم اس ویڈیو کو ختم کرتے ہیں، اگلی ویڈیو تک مجھے دیجیے اجازت، اللہ حافظ۔